मां तोखे पंहिंजा वधंदड़ कदम हिते ई रोक दादन पंहिंजा नापाक कदम खणी हिते अचण जी तोखे जुरत कीअं थी लफ़्ज़नि खे छुड़वा करे सॾे जी तोहिन न कर वलीदाद खान मां त तोखे पंहिंजे भाउ जे शादीअ जी दावत ॼाणायो आहियां ऐं मूंखे ख़ुशी थींदी जे तूं शरीक थींदे वलीदाद कारनि जा कंध कपींदो आहे उन्हनि जे ख़ुशियुनि में शरीक न आहे थींदो तुंहिंजो भाउ कारो आहे कारो वलीदाद खान ज़बान संभाले ॻाल्हाए किथे ईअं न थिए त मुंहिंजे सब्र जा बंद टुटी न पवनि दादन खान जो भाउ कंहिंजे इज़त में हथ नथो विझी सघे इन्हीअ खां अॻु जो मुंहिंजे कहर जा गड़ा तोखे नीच ताईं नाबूद करे छॾनि मां चवां थो निकिरी वञ हितां निकर ऐं वञी पंहिंजे भाउ जे कफ़न जो बंदोबस्तु करे छॾ अड़े जेके हथ मुंहिंजे भाउ ॾे मारण लाइ वधंदा मां उहे हथ करान खां कटे छॾींदुसि वलीदाद खान जेके दादनि सां टकराईंदे त टुकड़ा टुकड़ा थी वेंदे बर्बाद तबाह तोखे कंदुसि तुंहिंजे भाउ खे तड़पाए मारींदुसि तॾहिं मुंहिंजे अंदर जी बात थधी थींदी ख़ामोश ख़ामोश अधे वॾे सां काकड़ो करे न ॻाल्हा त ज़बान काकड़े खां छिके न कढाए मां चवां थो टरी वञ मुंहिंजे अखि न ॻियां अॼु वलीदाद तव्हांजी ज़िंदगी बख़्श थो करे पर यादि रखजांइ तुंहिंजो भाउ लाऊं ज़रूर लहंदो पर वलीदाद जे कोलियुनि सां त पोइ ठीकु आहे मां पंहिंजे भाउ जी शादी 14 तारीख़ कराईंदुसि हथ ई छेड़े जो दम त अचिजांइ मूंसां छेड़ो कजांइ दादन तुंहिंजो इंतज़ारु कंदो यादि रखजांइ 14 तारीख़ कुंवर ऐं घोट लाइ कफ़न वलीदाद पाण वठी ईंदी दादन खे कुत्ते जी मौत मारे पोइ मरंदासीं अदा हुकुम करेगो तूं हुकुम अदा दादन वारनि खे छो वञण ॾेई हुकुम करी हा इते ई गोली हणा सा मामा तूं हुकुम कर दादन वारनि खे रस्ते ते ख़तम करे अचूं वलीदाद बुज़दिल न आहे जो तॾे ते आयलनि जो शिकार करे इहो दादन मातम ज़रूर कंदो पर पंहिंजे भाउ जे लाश मथां 14 तारीख़ खां अॻु बख़्तावर खे ज़िंदा न छॾजांइ इएं सम्झ त बख़्तावर मरी वई मूंखे बि सिर्फ़ ऐं सिर्फ़ 14 तारीख़ जो इंतज़ारु कॾहिं कॾहिं इंसान अंधे घोड़े ते चढ़ी एतिरो त परे निकिरी वेंदो आहे न जो उनजी वापसी जा सभु रस्ता बंदि थी वेंदा आहिनि पर ज़ाहिद छा चयो जंहिंसां तो बेइंतहा मोहबत कई उहो कंहिं ॿी सां लाउ लहण वारो ऐं हुन तो लाइ मौत जो तोहफ़ो मोकिलियो आहे जेको उनजी शादी खां हिकु ॾींहुं अॻु तोखे मिली वेंदो ईअं छो सदाईं ते मोहबतारनि सां थींदो आहे जंहिंखे पाण खां वधीक मोहबत कबी आहे उहो ई बेवफ़ाई कंदो आहे मूंखे इहा ख़बर नहीं त का मोहबत करणु गुनाह आहे मूंखे ख़बर हुजे त मां मोहबत ई न कयां न बख़्तार मोहबत करणु गुनाह न आहे पर कंहिं ते अंधो एतमाद करणु या हद खां वधीक उन सां मोहबत करणु उनजी मंज़िल नफ़रत हूंदी आहे या वरी मौत
मासूमियत ॾिसण सां असुल खुमार अची विया आहिनि। मुंहिंजो नालो छबो आहे, मां का आम ॻोठाणी न आहियां। मां चवां थी हथु कढ, न त तूं मूंखे छा कंदी मुंहिंजो नालो दिलशेर खान आहे ऐं जेको शिकार दिलशेर खान खे हथ अची वेंदो आहे उहो सही सलामत वापसि न आहे वेंदो। साईं मां भला पासो वठां, तव्हां ज़िंदगी जा मज़ा माणो। हा कमदार तूं हल। शाहबाज खान शाहबाज खान तो दिलशेर खान जे हथनि मां शिकार खसियो आहे जेको तोसां मां कंदुसि उहो तूं सोचे कोन थो सघीं। ॾिसंदासीं तोखे। अरे हल कमदारणी। अदा तूं मूंखे मारण आयो ई न, पर मुंहिंजी हिकिड़ी ख़्वाहिश आहे। मां तुंहिंजे लाइ गाना ऐं मोड़ूं ठाहियूं। अदा मां कहिड़ी न बदनसीब आहियां जो मां तूं भाइरे जी ख़ुशी बि न ॾिसी सघियसि। अदा मां नंढड़ी हूंदी हुयसि, तूं पंहिंजी ख़र्ची गॾु करे मुंहिंजे लाइ चूड़ा ऐं रांदीका आणी ॾे। अॼु मां पंहिंजी ख़र्ची गॾु करे तुंहिंजे लाइ मोड़ ऐं गाना ठहिराया आहिनि, पर मां कहिड़ी न बदनसीब आहियां। अदा मां पंहिंजी अखियुनि जा ॻोढ़ा ऊंधी थी छॾियां, मां त तुंहिंजे किथे तेरा त कमज़ोर न थी पवनि। अदा मां पंहिंजो अखियूं बंदि थी कयां, तूं भली ॻोल्ही हला। मूं छा करे छॾियो? पंहिंजी ख़ुशी जे करे बेगुनाह बख्तावर खे मौत जे वर चाढ़े छॾियो। मां बख्तावर जो ॾोही आहियां। हा हा मां बख्तावर जो ॾोही आहियां। अदे दादनि खे सच सच ॿुधाइणो पवंदो। हा हा इहा सचाई मूंखे उनखे ॿुधाइणी पवंदी। हा हा
मां वाक़ई ॾोही आहियां, बख्तावर जो ॾोही आहियां, पर मूंखे टाइम जो अधे खे सच ॿुधाइण जो। तोखे असालो करणो हुयो त पहिरियां करिया, हाणे ॾाढी देरि थी चुकी आहे, मरण लाइ तयार थी वञे। ज़ाहिद मारिजी वियो। छा? ज़ाहिद मारिजी वियो। तॾहिं त्याल खे नाहे मारबो। ॾिस दादन, मूं तुंहिंजे ख़ुशियुनि खे मातम में तब्दील करे छॾियो। छो त वली दाद जो टहकाउ ॾिसी माण्हू ॻोठनि जा ॻोठ ख़ाली करे वेंदा आहिनि। इन्हीअ करे तुंहिंजे भाउ जो मौत लाज़मी हो। ऐं ॾिस, तुंहिंजे भाउ लाइ कफ़न मां पाण खणी आयो आहियां। तुंहिंजी ॾिनल दुश्मनी जी दावत दादन खे क़बूल आहे वलीदाद ख़ान, पर अॼु ॾींहं खां वठी ॻोठाणनि जे मथे ते कफ़न जी पटी ॿधी जॻहि ज़मीन जे तह में या आसमान जे सतह ते, पर दादन उन्हनि खे ॻोल्हे ॻोल्हे मारींदो, ॻोल्हे ॻोल्हे मारींदो। तुंहिंजो इहो अंदाज़ मूंखे पसंदि आयो, पर हिकु ॻाल्हि यादि रखजांइ, वलीदाद जबल अथई, जबल। ऐं जेकॾहिं जबल सां टक्कर खाईंदे न त तुंहिंजो ई नुक़सानु थींदो। सब्र तड़पी शोलो बणबो आहे त जबल टुकड़ा टुकड़ा थी वेंदो आहे। जंगल जो शींहुं, जंगल जो सुल्तान हूंदो आहे वलीदाद ख़ान। वञ वञी पंहिंजे मौत जो इंतज़ार कर, जो दादन ख़ान तुंहिंजे लाइ मौत जो मलाक बणिजींदो। कपो इहो कफ़न मां तुंहिंजे दर जी चावट ते टंगरायूं थो वञा, ऐं तोसां वाइदो थो कयां त इहो कफ़न मां तोखे पंहिंजे हथनि सां पाण पाराईंदुसि। टंगी अचोसि। अचो अचो वलीदाद ख़ान, वींदे वींदे मुंहिंजी हिकु ॻाल्हि ॿुधियूं आहिनि। अॼु ॾींहं खां वठी तुंहिंजे ॻोठ में जेको घोट थियो हुनजो सर दादन पाण कपींदो, पाण। जेको थियो ॾिठो वेंदो। वलीदाद जूं इहे अॾायूं उनखे महांगियूं पवंदियूं। दादन, मुंहिंजो तोसां हरदम पूरो पूरो साथ रहंदो। वलीदाद जी अरडाई ते ॾिस, हिकु माण्हू मारे वियो ऐं ॿियो वरी खपन टंगे वियो। इहा अरडाई हुनखे ॾाढी महांगी पवंदी। अधा तो मूंखे छो रोकियो? वलीदाद आयो त पंहिंजे पेरनि सां हुयो, पर एतिरियूं त गोलियूं हणां सां, एतिरियूं त गोलियूं हणां सां पंहिंजो लाश पंहिंजे हमराह जे कुल्हे ते खणाई वञे, कुल्हे ते। हा खमीसो सही पियो चए। जेकॾहिं तुंहिंजी इजाज़त हुजे वलीदाद हितां जेरो न वञे हा। मां तव्हां सां वाइदो थो कयां, मां मारींदुसि वलीदाद खे, मां मारींदुसि वलीदाद खे। सब्र कर दादन, सब्र कर, मुंहिंजो तोसां पूरो पूरो साथ आहे।
साहब न ही न मारियो ही तो मुझो भाव है साहब मुझो भाव है अरे हे तो न मारियो बाकी मुंह मारियो उर्दू के लाई जट जा पुत्र साहब मुंह पंहिंजे अखियां ॾिठो आहे हिन हैदर खे मारियो आहे साईं कमदार बचे तो हिन ॻाल्हि ते यकीन कयो ऐं हे मूंखे पको मूंखे खूनी थो लॻे वाक़ई खूनी आहे सर न साहब न ही न मारियो हे वाक़ई खूनी आहे अरे उठ सब कूड़ा सच्चो ही तू अली खान अरे रे मुझे भा के माराए पान गोठ में घूमता था तू एतरा शाशू खान आयो छा खमीसा पाण खे एतिरो फने खां न सम्झ मुंहिंजो नालो अली खान आहे अली खान मुक हणंदो मैं ज़मीन में हलियो वेंदे मिसा तो सॼण खे सुञातो न आहे निड़ीअ मां थाह निकिरींदई चलियो सो हमजा अञा नथो मिले अरे छा थियो आहे छा थियो आहे विड़ो था साहब सीट जे विड़ण कमिसा अती तो अरबर मानन दे विड़ंदो टोपी खण अरे शेर खान तुमजो मौत ही सोची वियो आहे कमिसा शेर जे अॻियां कुत्ते वालों ना नकर जिते चंपो वनी डाटो न बनी सके अरे तू छा मूंखे मारींदे मां तुझा दबा दबा करे थाने में दफन कंदसि ॿुधा मरण खां पहिरियों आख़िरी ख़्वाहिश ॿुधा मगर त दिल में हसरत रहिजी वञई त खमीसे ख़्वाहिश खां अॻु में ई दफन करे छॾियो खमीसा बेवकूफ थी वियो आहीं तूं पंहिंजे भाउ जो लाश ॾिसी चयो थी वियो आहीं चयो मूंखे त अफ़सोस थो थिए दादनि ते हिकिड़े भाउ जा ॻोढ़ा अञा सुका ई कोन अथसि त वरी तूं मरण आयो आहीं अफसोस कर पाण ते छो त तुंहिंजा लाश मां दुनिया ॾिसंदी अड़े तुंहिंजे लाशनि खे खुले कादी बीमारी तुंहिंजे दर ते रोज पिटको ऐं कुतनि उनायूं अरे तुंहिंजे लाशनि खे कांधी बीमारी छो त खमीसो गोली ना मौत जी गोली अरे ये पुलिस वारे जो महिरबानी अथई न त हिते मौत खणी आयो तोखे मौत मन तो मूं हैदर जो खून कयो आहे न सूबेदार
मूं हैदर जो खून आहे क्यों तू भली जुल्म जी इंतहा कर सूबेदार पर आउ कोन मंजूदुसि छो जो मूं हैदर जो खून न कयो आहे न कयो आहे गंडे में छा थई हिन में पैसा आहिनि पूरा 3 लाख रुपया वठंदो मां हिन खे छॾण जा मां तोखे 5 लख ॾियां थी सिर्फ़ हिन खे हिकिड़ी गोली हण छो जो ही मुंहिंजे भाउ जो कातिल आहे कातिल शबो मूं तुंहिंजे भाउ खे न मारियो आहे शबो हे मूं ते इल्ज़ाम आहे शबो मूं तुंहिंजे भाउ खे न मारियो मूं तुंहिंजे भाउ खे ठीक है तो हाणे हल तुंहिंजी ख्वाहिश या मां पूरी एॾे छोरा तुंहिंजी ॻाल्हि फिट वॾेरे बि तुंहिंजो दुश्मन मां छा मामा शेर खान पाण खे पुलिस जे हवाले कयो आहे ऐं सूबेदार जो दादन दोस्त आहे किथे शेर खान खे नुक़सान न ॾिए हा दा असांखे शेर खान जी मालकी करणी पवंदी अरे सूबेदार एतिरो दो कोन्हे जो शेर खान खे मारे विझंदो बाक़ी जेकॾहिं दादन शेर आहे न त मां 2.5 शेर हां 2.5 शेर मूं शेर खान जो बंदोबस्त करे छॾियो आहे मां अदा शेर खान खे कुझु बि थियो न त मां सूबेदार खे जिंदा कोन छॾींदुसि अरे जॾहिं मूं चयो त शेर खान खे कुझु बि कोन थींदो त माना कुझु बि कोन थींदो अच डीएसपी साहब अच मूंखे तुंहिंजो इंतज़ार हो साहब जेके पैसा चवंदे मां तोखे ॾींदुसि शेर खान खे का बि तकलीफ़ न ॾिजे वलीदाद खान तव्हां शेर खान जो को फिक्र न कयो मूं जो बंदोबस्त करे छॾियो आहे मूंखे तो मां इहा ई उमेद हुई डीएसपी साहब बस शेर खान खे का तकलीफ़ न पहुचे 2 ॾींहनि में मां हुनजी ज़मानत कराए अजी गुलाब जो गुल इन धरती ते तो ॾिसां ॻोठ जी न्याणियुनि खे तंग कंदे तोखे शर्म नथो अचे ही दिल तोखे ॾिसण सां ई हथनि खां हली वई आहे दिल मां चवां थी इज़त सां मुंहिंजो रस्तो छॾे ॾे त मां हली वञा न त मां त तोखे पंहिंजी दिल जी कुंवार बणाईंदुसि तुंहिंजो इहो ख्वाब कॾहिं बि पूरो कोन थींदो इहो मुंहिंजो ख्वाब ज़रूर पूरो थींदो ऐं तोखे मां हिकिड़ी पंहिंजी कुंवार ज़रूर बणाईंदुसि इहे ख्वाब ॾिसण छॾे ॾे तुंहिंजी शर्माए ॾिसण ऐं नसूं झुकाए मथे थियण कसम खुदा गज़ब थी करे सॼण जॾहिं तूं वेझो ईंदो आहीं त मुंहिंजी दिलि जी धड़कण वधी वेंदी आहे ऐं जॾहिं न तूं परी वेंदो आहीं त मुंहिंजी दिलि चवंदी आहे हिकिड़ी घड़ी बि तोखां दूर न रहां रुखसाना इहो ई त प्यार आहे जेको तोखे ऐं मूंखे हिक ॿिए खां अलॻि थियणु नथो ॾे
पोइ अच ऐं मुंहिंजे सीने सां लॻ सालनि जी सिक पूरी थी वञे बाबा तू चुप कर। चाचा मूंखे ग़लति न सम्झो रुखसाना मुंहिंजी मंग आहे ऐं मां बाबा ही मुंहिंजो मङेंदो आहे कॾहिं बि न थींदो जी तूं सोचे रही आहीं। मुंहिंजो ॾोह कहिड़ो आहे तुंहिंजो ॾोह इहो आहे जो तूं कातिल जो भाउ आहीं। मां कॾहिं बि खुनियुनि सां रिश्तो न कंदुसि। बाबा मां सॼण खां सवाइ ज़हर खाई मरी वेंदसि। भली ज़हर खाई मरी वञ। छोकिरा तूं ॿाहिरि निकिर।
ख़बर आहे त वॾेरे जे पुट मूंखे कूड़े केस में फसाए जेल मोकिले छॾियो हुयो। पर उमराणी तूं कीअं धाड़ेल थिए? बस दोस्त इहा ॻाल्हि पुछ न कर। मां बि इश्क में धाड़ेल थी वियुसि। मां न मुंहिंजो इश्क सचियो न। तुंहिंजी इहा ॻाल्हि ॿुधी ॾाढो दुख थियो। तो पोइ ठीकु आहे, अॼु ॾींहं खां वठी तूं असांजो सरदार आहीं। दोस्तो तव्हांखे सरदार मंज़ूर आहे? अॼु ॾींहं खां पोइ हीअ हथियार कंहिं मज़लूम ते न खणंदो, कंहिं ज़ालिम ते खणंदो। ऐं अॼु खां पोइ मां वॾेरे सां जंग जो ऐलान थो करियां, ऐलान थो करियां। कोशिश घणी कई मूं दिल मां नथो तो निकिरी। कोशिश घणी कई मूं दिल मां नथो तो निकिरी। विसरी वयसि मां तोखां मूंखां नथो तो विसरी। कोशिश घणी कई मूं दिल मां नथो तो निकिरी। विसरी वयसि मां तोखां मूंखां नथो तो विसरी। कोशिश घणी कई मूं दिल मां नथो तो निकिरी। तुझो कोने आया तुझो माडोही। ओडो तुझो कोने आया तुझो माडोही। बख्श जा मुझो खता रब जिया तो के डोही। मुझो हाल को ॾिसे हा जंहिंमहिल पियो तूं सिरी। मुंहिंजो हाल को ॾिसे हा जंहिंमहिल पियो तूं सिरी। विसरी वयसि मां तोखां मूंखां नथो तो विसरी। कोशिश घणी कई मूं दिल मां नथो तो निकिरी। जय शहबाज़ कीअं अचनि थियो? दादन शबो मुंहिंजी मंगेदी आहे जंहिंसां तूं शादी थो करी। सुठो इन में अथई त पंहिंजो फ़ैसिलो बदिलाए छॾ। तुंहिंजी मंगेदी हुई, हाणे तुंहिंजी मंगेदी नाहे। हुन तोखे पाण जवाब ॾिनो आहे। दादन शबो ॿाराणी करे रही आहे। सुठो इन में अथई ज़िद था लही वञ। ॾिस दादन ॻोठ में अगई बाह मचल आहे ऐं बाह खे फूक न ॾे। त पोइ ठीकु आहे, तोखे जेको करिणो वञी कर। मां हुन सां शादी कंदुसि।
तुंहिंजे लाइ रस्ता खुलियल आहिनि जेको वणी सो कर। बस बस दादन बस। शहबाज खान हींअर बारूद थी चुको आहे ऐं बारूद खे छुअण जी कोशिश न कर, तबाह थी वेंदे। शहबाज खान दादन खे न लड़का। जे मां पंहिंजी थी अचीसि हिकिड़ो माण्हू तुंहिंजो न बचंदो। मां बि ॾिसां त तूं कीअं थो शबूअ सां लाऊं लही। अड़े जेके अड़ा कंध असां वॾेरनि जे साम्हूं ईंदा आहिनि, असां उहे ॻाठ मुॾे कात सां कटींदा आहियूं। जेकॾहिं तुंहिंजे भाउ जे दिमाग़ सां शबू जे प्यार जो चिन्ह न लथो त हिन हथियार मां हलायल गोलियूं तुंहिंजे भाउ जे सीने में हिकु न 1 लख सुरा कंदियूं। असांजी इज़त आहे, पंहिंजी इज़त तां सिर कुर्बान करे छॾींदा आहियूं। त पोइ मां लाइ तयारु थी वञ। जेको मुंहिंजे प्यार जे विच में ईंदो उनजो अंजाम इहो ई थींदो। वलीदाद खान ही चूड़ियूं मां तुंहिंजे लाइ खणी आहियां। वलीदाद खान पंहिंजनि नान मर्दनि खे पाराए। जॾहिं खां मूं छेड़े जो ऐलान कयो आहे त तुंहिंजे ॻोठ में जेको घोट थींदो हुनजो मां कंधु कपींदुसि। उन ॾींहं खां वठी तुंहिंजा मर्द नान मर्द थी विया आहिनि। ॿुधाए मूंखे वलीदाद खान त तुंहिंजे हिन ॻोठ में तुंहिंजे हिन हवेलीअ में दुल्हन जी ददगार छो नथी थिए? असां मर्दनि खे नामर्द चवण वारा हलो वञे त न त सीनो गोलियुनि सां ॾारे छॾींदोसीं। अदा शादी मां कंदुमि। मामा मुंहिंजी त मंग भर वेठी आहे, मूंखे इजाज़त ॾियो, मां शादी कंदुसि हुन सां। वलीदाद खान तुंहिंजा हमरा नान मर्द बि आहिनि ऐं बेअदब थी चुका आहिनि। छा तो पंहिंजे नंढनि खे नाहे सेखारियो त जॾहिं वॾा पाण में ॻाल्हाईंदा आहिनि त नंढा न आहिनि ॻाल्हाईंदा? दादन दुश्मन मज़बूत हुजे त मूंखे गोलियुनि हलाइण में ॾाढो मज़ो ईंदो। दादन मां झेड़े जे हर रंग ऐं ढंग खां चङी तरह वाक़ुफ़ आहियां। हिन ॻोठ में गोलियुनि जी ददकार सां दुल्हन जो वाजो बि थींदो। फंडरुनि जे मथां फंडरूं बि खुसींदा, ॼानी नचंदा ऐं ॻोठ वारा झूमंदा। मां पंहिंजे भाउ हाशिम जी मूमल सां शादी कराइण जो ऐलान थो कयां। जुमे जी राति मुंहिंजे भाउ जी शादी आहे। पंहिंजे वाइदे खे पाणी ॾियण लाइ अचिजांइ ज़रूर। वलीदाद जे नज़रनि खे तुंहिंजे अचण जो इंतज़ार रहंदो। वलीदाद पोइ तूं पंहिंजे ॻोठ मां कंहिंखे घोट करे ॾस त सीने में सिधियूं गोलियूं हणनि, सिधियूं। त पोइ जुमेरात पंहिंजनि ॻोठाणनि जे मथे ते कफ़न जी पटी ॿधी छॾिजांइ। रोज़ो मां लाशनि जा लाश कराईंदुसि
ऐं तुंहिंजे भाउ खे अचे तुंहिंजे साम्हूं मारींदुसि दादन तुंहिंजे भाउ जो कंधु कपींदो इहो दादन जो तोसां वाइदो आहे मूंखे बि तुंहिंजो बेसब्री सां इंतज़ार रहंदो मामा दादन लिका लताड़े वेठो आहे हुकुम कर त दादन खे मां सिधी गोली हड़ा न शेर खान न दादन जो मौत मुंहिंजे हथ जे लकीरुनि में लिखियल आहे दादन खे मां पाण मारींदुसि पाण पुट दिल शेर अचे थो देर थिया थी आहे दिलशेर खान का टक्कर था खाओ इन जो अंजाम ॾाढो ॾुखियो निकिरंदो असांजे साथियुनि ऐं वॾे जे पुट खे अगवा कयो आहे तमामु सुठो थियो हाणे हिन वॾेरे जे पुट खां पंहिंजे ज़ुल्म जो हिसाब वठंदुसि असांजो साथ तोसां गॾु आहे सरदार भली सिर हलियो वञे पर तोखां साथ कोन ठहींदासीं वॾेरे जे पुट खे गोली हणी पंहिंजो प्लान पूरो कर हा इहो मुंहुं चङो आहे न इनखे एतिरो आसान मौत न आहे ॼणो इनखे मां तड़पाए मारींदुसि अचो मुंहिंजे पुट खान सिर्फ़ ॿ सब्र कर सिर्फ़ ॿ कीअं सब्र कयां हिकिड़ो पुट मुंहिंजो उहो बि दुश्मननि जे चंबे में आहे ऐं तूं चवीं थो सब्र कर मूंखे माण्हुनि जी ज़रूरत आहे मूंखे माण्हू खपनि हींअर मूंखे माण्हू खपनि सखान मुंहिंजो वली दादा न सुभाणे झेड़ो वारियल आहे ऐं जेकॾहिं मुंहिंजो झेड़ो सुभाणे न वारियल हुजे हा त 50 माण्हू ॼाया भाउ जो पलांद आहे न त तोखे असां ईअं कोन छॾियूं आहे वॾेरा सालार खान सिर्फ़ 2 ॾींहं मोहलत हुननि असांजे दर ते खफन टंगियो आहे असांजी अखियुनि मां रत जा ॻोढ़ा था निकिरनि रत जा ॻोढ़ा जॾहिं बि तव्हांजो कमु पियो आहे त मूं 1 मिंट बि देरि न कई आहे अॼु वरी तव्हां पंहिंजूं ख़बरूं पिया कयो हालार खान तोसां हिकिड़ी ॻाल्हि कयां पर कमदार खे थोरो ॿाहिरि कढ कमदार तूं थोरो ॿाहिरि हल हा सूबेदार तूं ॻाल्हि कर हालार खान कमदार वारी छोकिरी मुंहिंजे दिलि में घर करे वई आहे जेकॾहिं न इहा तव्हां मूंखे वठी ॾियो त अॼोकी राति में शहबाज़ खान जो कंधु कपे तुंहिंजे कदमनि अॻियां उछारींदुसि इहो सूबेदार जो तोसां वाइदो कम बि एतिरो राज कमदार पंहिंजी धीउ जो संग सूबेदार खे ॾेई छॾ साईं मुंहिंजी धीउ त वलीदास जे भाणज खे ॾिनल आहे वलीदास कहिड़ा असांखे पटका ॿधाया आहिनि मां चवां थो ॾे सूबेदार खे सुखी रहंदई साईं हो त आहे जेका तव्हांजी मर्ज़ी तुंहिंजो कमु थी वियो हाणे तूं ॻाल्हाए शहबाज़ खान जो कंधु कपे तुंहिंजे पेरनि अॻियां उछारींदुसि इहो सूबेदार जो तोसां वाइदो आहे
माण्हू था अचनि लॻे थो त हिननि खे बि मौत खयो आहे पोज़ीशनूं संभालियो अचो